तो नमस्कार, जय जोहार, राम राम संगवारी हो, आगे एक ठा धमाकेदार वीडियो के साथ। तो संगवारी हो, दरी के गणेश उत्सव हमन के जांजगीर अउ नैला के गणेश बहुत चर्चा म रहिस। तो हमन का करेन भैया, गाड़ी निकालेन, पहुंच गए हमन अपन के सेवा बर। तो संगवारी हो, देख के गणेश भगवान कचहरी चौक के जैसे सामने में है, देख सकत हो भव्य पंडाल है संगवारी हो। तो जैसे ही एंट्री करथन, देख रहे ये रही डिजाइन ह। तो छोटे से दरवाजा ले अंदर रहथन, तो हमन ला बड़े से दरवाजा देखे बर मिलथे, जेकर चौड़ाई हर हे 80 फीट के और ऊंचाई हर हेवय 40 फीट के हेवय। संगवारी हो, देख सकत हो भव्य पंडाल, जो कि कचहरी चौक के सामने में हवय। तो चलो हमन चलथन अंदर कदवा। तो अंदर जाथन तो हमन ला गणेश भगवान के मूर्ति देखे बर मिल जाथे। और देख सकत हो ये जगह लॉटरी वॉटरी भी आप मन ले सकत हो, तो आप मन के मर्जी है। तो झूमर भी देखत हो मस्त है। और बप्पा से पहले बप्पा के पप्पा के दर्शन कर लेथन। देख सकत हो ये शिवलिंग भी बहुत सुंदर लागत है, जो कि सोल के हरे संगवारी हो, और बहुत ही सुंदर लागत है। आप ला कइसे लागत है कमेंट में जरूर बता दू। और देख लो ऊपर के सजावट भी गजब दिखत है। चलो चलथन हमन गणेश भगवान के दर्शन करे बर। देख सकत हो बहुत ही भव्य मूर्ति है संगवारी हो, रिद्धि सिद्धि माता संग म विराजमान है। और गणेश भगवान के मूर्ति बहुत ही सुंदर लागत है। आप ला कइसे लागत है देख सकत हो। और पेपर वेपर से भी सजावट किए गए हैं, आप मन ला दिखत होही तो पेपर के सजावट है और सुघर लागत है। चारों तरफ ला देख लो, लाइटिंग वाइटिंग की व्यवस्था गजब रहिस हे और बहुत सुंदर लगत रहिस हे। तो आप मन भी आ सकत हो। और देख ला, यहाँ जो हमन के गणेश भगवान के मूर्ति है संगवारी हो, वो 15 फीट ऊंचा मूर्ति है, ठीक है। तो 15 फीट के ऊंचा मूर्ति विराजमान है। और ये बगल में बड़े से टीवी लगे संगवारी, जो ये जगह कैमरा वैमरा लगे, तेकर नजारा आप मन ला देखे बर मिल जाही कथो। और ये दान पेटी है, जेमा पैसा डाल सकत हो और हाँ, निकाल नहीं सको। हाँ संगवारी, बड़े कूलर लगे। ऊपर कर पाथे संगवारी हो, तो हवा। और एक तो ये देखो पीछे लाइट लगी है। तो ऐसे बहुत ही सुंदर सजावट किए गए हैं और गणेश भगवान भी बहुत ही सुंदर लगत है, देख सकत हो। और ये ऊपर में देख लो, पेपर वेपर के, पेपर से भी डेकोरेट किए, मतलब सजाए गए हैं। देख लो, बहुत ही सुंदर झूमर है। तो देख लो संगवारी हो, मूर्ति भी बहुत भव्य है, 15 फीट के ऊंचा मूर्ति है कदो संग। और वीडियो कैसे लागिस तेला बता दू, सब्सक्राइब वब्सक्राइब कर दू संगवारी हो। देख सकत ह चारों डहर मस्त लगत है। तो चलथन हमन नैला और वहाँ के कैसे है तेला देखथन। तो संगवारी हो, आगेन हमन नैला कदवा और यहाँ के भी बहुत ही बढ़िया पंडाल है, बड़का पंडाल है कदवा। तो चला चलथन, जेकरा दुर्गा माढ़थे वही करा माढ़े है कदवा यहू ह। तो चलो चलथन अंदर, ये छोटे साइड में रख गा कुर्सी ला हमन। अच्छा, हमको सिखा रिया है। बनाथन वीडियो, तो तैं साइड में हो जा। ओकर बाद चलथन, तो जैसे ही अंदर आथन तो संगवारी हो देख सकत ह हमारा लड्डू गोपाला गणपति बप्पा कतना मस्त लगत हे कदवा। ए मेर थोड़ा बहुत भीड़ भीड़ हे कदवा, तो देख सकत हो कतना मस्त लगत हे। आप ला कैसे लगिस कमेंट में जरूर बता दू। और ए भैया कहाँ बीच में लाथस, अरे रे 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 रे, आसमान चढ़ा दे भाई। देख ला संगवारी हो गणेश भगवान के नीचे में जस्ट एक तो छोटे से प्यारा सा गणेश भगवान हे कदवा। और यूं मेरा ऊपर के सजावट का ही मस्त लगत हे कदवा। और देख लाइट वाइट पूरा सजाए गए हे, तो आप मन ये मेरे अगल बगल में फोटो वोटो खिंचा सकत हो। और ऊपर के ला देख ला मस्त झूमर उमर भी लगे हे कदवा। और बाकी इसने सुग्घर सुग्घर वीडियो आप मन ला हमन के चैनल में देखे बर मिल जाही, तो सब्सक्राइब करके बिल्कुल रख लू संगवारी हो। और आप मन भी बन जाओ हमारे यूट्यूब फैमिली के हिस्सा, ठीक है। तो वीडियो कैसे लागिस कमेंट में जरूर बता दू, सब्सक्राइब वब्सक्राइब नहीं करे हो तो कर दू, ठोक दा लाइक के बटन ला। और संगवारी हो इसने सुग्घर सुग्घर वीडियो हमन लात रहिबो, तो सब्सक्राइब करके बिल्कुल रख लू। और संगवारी हो, आप मन हमारे व्हाट्सएप ग्रुप में जुड़ना चाहत हो तो मैं नीचे लिंक में दे दूँ, हमन सीजी टूरा व्हाट्सएप ग्रुप में जुड़ सकत हो। तो चलो आज की वीडियो में इतना ही, मिलता है नेक्स्ट वीडियो में।